आस्थान खे विराजमान कयो आहे। उन सभिनी भाउरनि जो पलव अथई। इहे सारी संगत जेका टाइम बि तुंहिंजे घर ते आई आहे मुंहिंजा लालण, उन्हनि जो बि पलव अथई। जेका मन में इच्छा हुजे सा लालण पूरी कजे। सभिनी जे घर में मंगलाचार कजे, सभिनी खे दुध पुट ॾिजे, सभिनी जे घर लक्ष्मीअ जो वासो हुजे। मुंहिंजा दाता कर्ज मर्ज